पूर्व प्रधानमंत्री भारत रत्न स्वर्गीय राजीव गांधी के जयंती के अवसर म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल ह करिस नमन। सीएम कहिस, भारत के समावेशी विकास के सपना ला पूरा करना ही होही, राजीव जी ला सच्चा श्रद्धांजलि। राजीव गांधी जयंती के अवसर म प्रदेश भर के कई जिला मन म बने राजीव भवन के सीएम करिस लोकार्पण। राजीव गांधी किसान न्याय योजना अउ गोधन न्याय योजना हितग्राही मन ल राशि करिस वितरण। राजीव आश्रय योजना अंतर्गत होइस पट्टा वितरण। बालोद के चिटौद गांव के एक शिक्षक ईश्वरी कुमार सिन्हा के जुनून अउ जज्बा अइसे हे कि लइका मन के पढ़ाई बर अपन वेतन के 7 लाख रुपया करिस खर्च। सिन्हा ह जिला से लेके प्रदेश अउ राष्ट्रीय पुरस्कार ले हो चुके सम्मानित। मुंगेली जिला के लोरमी थाना क्षेत्र के घोरबंदा निवासी वकील बेदूराम रात्रे ह अपन पत्नी ला वापिस लौटाए के लगाए हे गुहार। वकील ह डॉक्टर रमेश कुमार कश्यप ऊपर अपन पत्नी ला भगा के ले जाए के लगाए हे आरोप। पीड़ित के कहना हे कि ओकर पत्नी अपन संग 3 तोला सोना के लाकेट, 20 तोला चांदी के लच्छा, 25 तोला के करधन अउ 25,000 रुपया ले गए हे अपन संग। वकील के आरोप हे कि पुलिस घलो ओकर शिकायत नइ करत हे दर्ज। बता दन कि वकील के चार लइका भी हे। कोरोना काबू म आए के बाद अब डेंगू पैर पसारना कर दे हे शुरू। रोजाना डेंगू के बाढ़त हे मरीज। गुरुवार के 18 नवा केस मिले के होए हे पुष्टि। एकरे संग अब कुल एक्टिव केस हो गए हे 233। डेंगू ला लेके स्वास्थ्य विभाग अउ नगर निगम कति ले लगातार चलाए जावत हे जागरूकता अभियान। राजनांदगांव जिला म 15 बछर के छात्रा एके दिन म दू बार दुष्कर्म के होइस शिकार। पहिली ओकर कथित प्रेमी ह करिस दुष्कर्म, ओकर बाद नाबालिग छात्रा तीन दरिंदा के हत्थे चढ़ गइस अउ सामूहिक दुष्कर्म के हो गइस शिकार। पुलिस ह मामला म डूमरडीह गांव निवासी तीनों आरोपी मन ल कर लेहे हे गिरफ्तार। कांकेर पुलिस ल मिलिस बड़का सफलता। गुम होए तीन युवती मन ल चंद घंटा म खोज निकालिस पुलिस अउ परिजन मन के कर दिस सुपुर्द। टीआई शरद दुबे ह जानकारी देवत हुए बताइस कि युवती मन ह घर ले बिना बताए अपन सहेली के घर जामगांव म रुके रहिन। भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा छत्तीसगढ़ के जिला मुंगेली के कार्य समिति बैठक के बाद सरगांव मंडल के पहली कार्य समिति बैठक होइस संपन्न, जेमा बहुत से मुद्दा जइसे संगठनात्मक विषय म गोठबात, कार्यकर्ता मन के काम धाम के जवाबदारी म होइस चर्चा। बैठक म मुख्य अतिथि धरमलाल कौशिक ह रहिस मौजूद। अफगानिस्तान ऊपर तालिबान के कब्जा करे के बाद भारतीय दूतावास के सुरक्षा के कमान संभाले वाला तीन डॉग रूबी, बाबी अउ माया ह अब छत्तीसगढ़ म नक्सली मन के खिलाफ लड़ाई के संभाली जिम्मेदारी। तीनों डॉग बस्तर के बीहड़ म नक्सल मोर्चा म होही तैनात। इमन के सितंबर महीना तक छत्तीसगढ़ म आए के उम्मीद। डिप्टी कलेक्टर ल अपशब्द कहे के आरोप लगे के बाद विधायक बृहस्पत सिंह के अउ बाढ़त दिखत हे मुसीबत। मानसिक पीड़ा से असहज महसूस करत हुए अधिकारी ह कमिश्नर ले मांगिस एफआईआर करे के अनुमति। कांकेर म राष्ट्रीय पशु बाघ के खाल के संग दू लोगन ल वन विभाग करे हे गिरफ्तार। वन विभाग ल बाघ खाल तस्करी के मिले रहिस पुख्ता सबूत। विशेष टीम बना के तस्कर तक पहुंचिस वन विभाग। बिलासपुर म अरपा चेक डैम म बोहात लइका मन ल बचाए के बेरा एक युवक के गइस जान। नदिया म पानी बाढ़े ले नदिया पार करत बेरा बोहाए लगे रहिस लइका मन। अल्प वर्षा के कारण सुखावत खेत ले चिंतित किसान मन उतरिन सड़क म। डौंडी विकासखंड के 11 गांव के हजारों किसान मन बोईडीह जलाशय ले पानी छोड़े के मांग ल लेके 7 घंटा करिन चक्का जाम। चिल्फी घाटी म तेज रफ्तार ट्रक अउ पिकअप वाहन के आपस म जोरदार होइस टक्कर, जेमा पिकअप वाहन चालक समेत दू लोगन ल आए गंभीर चोट। ए हादसा चिल्फी घाटी कना हे। घायल मन ल इलाज बर 112 के मदद ले हॉस्पिटल लाए गए हे, जिहां इलाज जारी हे। ब्लॉक कांग्रेस सीपत ह पंचायत भवन म मनाइस भारत रत्न पूर्व पीएम राजीव गांधी के जयंती। वृक्षारोपण के बाद कार्यकर्ता मन श्रद्धांजलि देत हुए देश हित म राजीव जी द्वारा करे गए कार्य ल करिन याद। मौका म मुख्य रूप ले प्रवक्ता चित्रकांत श्रीवास सहित सब्बो कार्यकर्ता मन रहिन मौजूद। ग्राम पंचायत दामाखेड़ा अउ सिमगा नगर म कांग्रेसी कार्यकर्ता मन भारत रत्न स्वर्गीय राजीव गांधी के मनाइन जयंती। ए बेरा जिला अध्यक्ष किसान कांग्रेस रामविलास साहू, शैली भाटिया, रमेश घृतलहरे, अनूप तिवारी, अजीत भट्ट, जनपद सदस्य संतोष साहू, सरपंच प्रतिनिधि पूरन देवांगन, मालिक बंजारे अउ सैकड़ों कार्यकर्ता मन उपस्थित रहिन। नारायणपुर म नक्सली मन सर्चिंग म निकले पुलिस पार्टी ऊपर अंकुश लगा के कर दीन हमला। नक्सली हमला म दू जवान के शहीद होए के हे खबर। आईटीबीपी 45 बटालियन के एक हेड कांस्टेबल अउ एएसआई हो गए हे शहीद। उहें मौका म सर्चिंग बर डीआरजी के जवान दल ला कर दिए गए हे रवाना। भारतीय राष्ट्रीय मजदूर कांग्रेस के राष्ट्रीय अध्यक्ष स्वामीनाथ जायसवाल के आदेशानुसार छत्तीसगढ़ प्रभारी किशोर वैती अउ इंटक के प्रदेश अध्यक्ष रामावतार जायसवाल के अनुशंसा म निपनिया निवासी रफीक खान ला देहे गइस जिला सचिव के जिम्मेदारी। नियुक्ति के बाद केंद्र अउ राज्य शासन के शासकीय, अशासकीय, अर्धशासकीय क्षेत्र के संगठित अउ असंगठित कर्मी श्रमिक मन के हित म उत्थान करे के कहिस बात। नियुक्ति म शुभचिंतक मन रफीक ला बधाई देत हुए करे हे उज्जवल भविष्य के कामना। छत्तीसगढ़ म आयुष विश्वविद्यालय के बीएससी नर्सिंग के पेपर लीक होए के कारण सब्बो परीक्षा ला कर दिए गइस रद्द। आयुष विश्वविद्यालय के कुलपति कहिस, पेपर कहां ले लीक होए हे, एखर जांच जारी। विश्व फोटोग्राफी दिवस के मौका म राजनांदगांव शहर के सर्किट हाउस म त्रिस्तरीय फोटोग्राफी प्रतियोगिता के फोटोग्राफिक सोसाइटी अउ नगर निगम के द्वारा करे गइस आयोजन। आयोजन के शुभारंभ म पहुंचे महापौर अउ आयुक्त घलो रखिस अपन विचार अउ कहिस के आज के बेरा म फोटोग्राफी सिरिफ कैमरा से नहीं, बल्कि मोबाइल से घलो होए लगे हे, जेकर बड़ महत्व हवय। राजधानी रायपुर म पार्किंग व्यवस्था ला सुव्यवस्थित करे रायपुर स्मार्ट सिटी लिमिटेड ह multi level parking complex collectorate परिसर कना करे हे तियार, जेकर मुख्यमंत्री भूपेश बघेल करिस लोकार्पण। खरोरा नगर म कांग्रेसी मन द्वारा भारत रत्न स्वर्गीय राजीव गांधी जी के मनाए गइस जयंती। राजीव गांधी के मूर्ति म माल्यार्पण कर पुष्पांजलि करिन अर्पित। ए बेरा खनिज विकास निगम अध्यक्ष गिरीश देवांगन, ब्लॉक कांग्रेस कमेटी अध्यक्ष सौरभ मिश्रा, वरिष्ठ कांग्रेसी मंडल दास गिलहरे, बलराम नसीने, धनेश राम वर्मा, बबलू भाटिया, नीलेश चंद्रवंशी, अंबिका बंछोर, संत राम नवरंगे सहित सैकड़ों कार्यकर्ता मन रहिन उपस्थित। बलौदाबाजार भाटापारा के जिला कार्यालय के ऊपर विभागीय कार्य के शिकवा, शिकायत, आवेदन, ज्ञापन जैसे समस्या साफ तौर म देखे ल मिलत हे। कभू स्वास्थ्य विभाग, पुलिस प्रशासन, कभू राजस्व विभाग अउ आज आदिम जाति कल्याण विभाग के समस्या देखे ल मिलत हे। आदिम जाति कल्याण संघ के द्वारा कलेक्टर सुनील कुमार जैन ल आवेदन सौंपे गइस। ए दौरान कर्मचारी मन बताइस कि 18 महीना से बिना कोई कारण के वेतन ल रोक दिए गए हे। मामला म लगातार 3-4 महीना ले बलौदाबाजार ले रायपुर म मंत्रालय अउ राज्यपाल तक आवेदन देवत थक गे हे, लेकिन कोनो अधिकारी मन समाधान तो दूर, कोनो प्रकार के जवाब नइ देवत हे। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन कहूं झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।